दुर्गा माता ह अपन बघवा म चढ़ के हमर गांव म आए बर देखत हे, त दुर्गा माता ल मढ़ाना हे धुन नहीं तेखर चर्चा ल करे ल छोड़ के। कहते मुसवा ह काखर धान ल काटत हे तेन ल गोठियाथे निपोरवा मन ह। ओखर बारे में ह नहीं जानो रे भैया, ए दे सियान मन बैठे हे, इही मन ल पूछ ले। हाँ, त जा ना तोर मुहूँ ल टार, जा तोर डोली खार के छुछुआ मुसवा मन ल देखबे। मुसवा गतर ल कैसे भगाना हे तेन ल नहीं जाने, तेन सियानी करत हे लेदरा गतर के ह। अरे ए टूरी, अपन जबान संभाल के बात कर मोर से, नहीं तो काय कर लेबे, आय? बड़ा मारो हा, मरखंडा गोल्लर बनत हे रोगहा हा। अरे दादा रे, ढुलेना डॉन ला तेहा इंग्लिश में गारी देवत हस। का कर लूँ तेला बतात रे जिंदा भूतेला। ए टूरी परोसिन, हमर मन साथ पंगा मत ले तेहा, नहीं तो 20 रुपया के पथरा म तोला फटिक के मारहूँ। ले तो मार, मार, कतेक मारो हा मरैया हस ते रोगहा नहीं तो। अबे गुठलू, कैसे ते मोला बुखार धरे धरे असन लगत हे रे? कैसे? जिमी कांदा ल ताते तात खा डरे रहेस का रे? नहीं बे, हमर हर तो खुद आज चुचुरिया साग बनाए रहिस हे। हाँ, अब मैं जान रहो तोला काबर बुखार धरे हे तेन ला। काबर धरे हे रे? ते अपन डोकरी दाई ला पोटार के सुतथस ना खटिया में, तेखरे सेती आय। चल बे, वैसन बात नो हे, वैसे बात रहतिस त आजे काबर धरे रहिस हे, आन दिन काबर नहीं धरत रहिस हे? मैं हा जानत हों ना रे ढुलेना, तोला काबर बुखार धरे हे तेन ला। त बतास नहीं बे, तोर बर अलग से थारी सजा के लाहूं का आरती करे बर? त सुन रे ढुलेना, तेहा भगवान मन के पूजा पाठ करथस धुन नहीं करस? मेहा झूठ लबारी नी मारो भाई गुठलू, मेहा भगवान मन के पूजा पाठ नी करो, लेकिन मोर दाई के घुलन के दू घाव पाँव पर लेथों, बात खतम। हाँ, हाँ, एकरे सेती तोला अचानक बुखार धरत रे बाबू। ये ददा, सही कहत हस रे गुठलू, मोला त लबारी मारत हस तइसे लगथे। मेहा लबारी नी मारत रे ठेकला, नहीं तो हम भी ला देख ले, हमन ला काबर नी धरे, काबर कि हमन हा भगवान के पूजा पाठ करथन। त भई गे रे भाई, अब महूं ह बिहनिया बिहनिया ले पूजा पाठ करे बर जाहूं। ये देख नवरात्रि आ जाथे रे ढुलेना, 9 दिन ले उपास रबे, तहां तोर जतना जर बुखार खांसी खोखड़ी हे तेन पूरा छू मंतर हो जाही। भई गे वइसने करहूं रे भाई, 9 दिन ले बासी पसिया नी खाहूं त का होही, गाकर रोटी ल खा के रह जहूं सारे ले। अरे तोला गाकर रोटी ल घलो नी खाना हे। ये ददा, त तो मेंह बिना खाए पिए मर मुरा जहूं रे। काबर मरबे बे? तहूं अलकरहा गोठियाथस। बने कहात हो रे भाई गुठलू, जब मेंह 9 दिन ले खाना पीना नी खाहूं, त मैं तो सुक्खा काड़ी असन सुखा के मर जाहूं। त तोला एकदमेच भूख रहेल कोन कहाथे रे? सेब केरा खा के नी रबे। ओ माय गॉड, अइसन बात हे भाई गुठलू, तेहा पहिली ले बताते सेब केरा खाए वाला उपास हे कहिके, त मैं तो 9 दूनी 18 दिन ले उपास रहि जतेंव रे। 9 दिन के उपास ला पहिली रहि के दिखा ले रे ढुलेना, तहन 18 दिन के बारे में सोचबे। अरे नइ लगे ना भाई गुठलू मोला सोचे उचे बर, तेहा खाए पिए के व्यवस्था बस ल कर दे, बात खतम। वाह रे हुसियार, उपास रबे तैं, अउ तोर खर्चा ल कहूं मैं, न रे? त केरा सेब ल मही ल ले ले खाय ल पड़ही का रे गुठलू? नहीं, त तोर डेढ़सारा ह ले ले के लाही रोज। भई के त भाई, हम 9 दिन के उपास ल नइ रहि सकन, हम ह ले ले केरा सेब ल खा नइ सकन, एक तो गरीब आदमी। हाँ, त जा, कांदा ल खा, मोला काबर बतावत हस? कांदा ल त नइ खाओं रे गुठलू, लेकिन मेंह 9 दिन ले माता जी के सेवा भजन करहूं, तहन मोर पाप ह पूरा खलखल ले धोवा जही। एक नंबर के बात कहेस रे ढुलेना, तोर बात ल सुन के मोर मन ह एकदम गदगद होगे। बने केहों नहीं भाई, ते तो 16 आना बात कहेस रे ढुलेना। त दुर्गा माता ह कब माढ़त हे तेन ल बता। दुर्गा माता ह त 22 तारीख के माढ़ही कहात रे ढुलेना, फेर हमर गांव के सियान मन ह का करत हे तेन ल त मैं नइ जानो रे। वाह, लपरहा समिति के राहत ले हमर गांव में दुर्गा नइ माढ़ही, अइसे हो नइ सके। चल तो हमन जाथन। हव, चल तो रे भाई ढुलेना, गांव के सियान मन का करत हे निपोर के मन ह, अभी ले कहीं सुनाई नइ आत हे दुर्गा के बारे में। चल तो पता करबो, चल तो रे गुठलू, गांव के सियान मन काय लुड़ुंग लाड़ंग करथे निपोर के मन ह, अभी ले कहीं खबर नइ आहे। कइसे भाई समारू, ए साल के तोर धान पान के हाल चाल कइसे हे? ए साल के धान मन तो एकदम टॉपो टॉप हे जी, कखरो धान ह बेकार हे कहिके हीने के लइक नइ हे। लेकिन हमर ह बने नइ हे जी, ए सारा मुसवा मन ह एकदम के तपत हे। अस काम करना थे जी, ए अइहा दवाई लेके डाले रहितेस। का दवाई केथस जी तेहा? मैं तो दुनिया भर के दवाई डाल के देख डरेंव, ए सारा मुसवा मन तो भागे के नामे नइ लेवत हे। अरे अइहा दवाई डालबे ना जी, अइहा दवाई ला। ये ले, सबो सियान तो एमेर से ला के का मीटिंग करत हे देख। ए गा सियानहा हो। अरे काय रे दाऊ हो, कहाँ जावत हो? हमन ह गाँव छोड़ के कहाँ चल देबो गा? तुमन ह काय करत हो तेला बताओ पहिली। ए दे खेती खार के बारे में बात करत रहे रे दाऊ। त तोला का हो गे हे रे ढुलेना, अतेक काबर तनियावत हस? दुर्गा माता ह अपन बघवा म चढ़ के हमर गाँव म आए बर देखत हे, त दुर्गा माता ल मढ़ाना हे धुन नहीं तेखर चर्चा ल करे ल छोड़ के। कहते मुसवा ह काखर धान ल काटत हे तेन ल गोठियाथे निपोरवा मन ह। ओखर बारे में ह नइ जानो रे भैया, ए दे सियान मन बैठे हे, इही मन ल पूछ ले। हाँ, त जा ना तोर मुहूँ ल टार, जा तोर डोली खार के छुछुआ मुसवा मन ल देखबे। मुसवा गतर ल कइसे भगाना हे तेन ल नइ जाने, तेन सियानी करत हे लेदरा गतर के ह। अरे का हो गे रे बेटा ढुलेना, मोला बता तो तैं ह। ए दे नवरात्रि ह 180 की स्पीड में सरारीरी पीरीरी आवत हे, त दुर्गा माता ल मढ़ाना हे धुन नहीं तेखर बारे में सोचे हो धुन नहीं तुमन ह? हव रे बेटा ढुलेना, ते तो 16 आना बात ल करत हस रे। ये दे मैं ह नवरात्रि के बात ल खोले हंव, त तुहर दिमाग के टार्च बरिस हे, नहीं तो कोन जन काय करते ते। हव कका, हमन तो नवरात्रि के बारे में कहीं बातें नहीं करे हन रे भाई। अब ये दे खुल के बात हे नवरात्रि के, त तैयारी उयारी करबो भाई। त का मर लेबे त फेर करबे तैयारी ला? जेन करना हे तेन ला कर अभीच मोर आगू में। अरे रे, करत हन तो रे टूरा, तेहा काबर हड़बीड़ हड़बीड़ करत हस? काबर हड़बीड़ हइया नी करबो गा? चंदा लाय के बचे हे, अभी मूर्ति लाय के बचे हे, अउ पंडाल ला घला तैयारी करे के बचे हे। अउ तुमन हा माटी के लोंदा बरोबर बैठे हव। अस काम करथन कका, हमन हा पूरा गांव में चंदा वसूली बर जात हन। अउ तुमन हा पंडाल उंडाल के व्यवस्था ल देख लव। ये तो बढ़िया के बात हे रे बेटा गुठलू। ले ठीक हे, तुमन हा चंदा मांगे बर जाव, अउ मैं हा इती बर पंडाल उंडाल के व्यवस्था ल देखत हंव। चलो त बाबू हो, हमन चंदा मांगे ल जाबो। मोर हिसाब से तो पहिली भात बासी ल कस के खा लेथन, ओखर बाद चिट्ठी ल धर के जाबो चंदा मांगे बर गांव डहार। तेहा तो जियत भर के खखाय भुखाय हरस रे सारा। त चंदा मांगत मांगत भूख लगही त कइसे करबो बे? भूख लगत हे त खाबो नहीं रे, तोर चक्कर में हमन सुक्खा थोड़ी ना मरबो। तुमन ह एमे ले तुरंत निकलो रे, जा तुहर दाई मन बासी ल बोर के रखे हे, जाव खाहू। मरन दे सारा ढुलेना ला भाई गुठलू, हमन ओखर चक्कर में भूखे पेट थोड़े जाबो। हो हो, सारा ल मरन दे। देखत हो कका, ये सारा बेटा मन इसनेच करथे। ले रे बाबू, कहीं नहीं होय रे, ले जा तहूँ हा आराम से भात बासी खाबे, ओखर बाद चंदा वसूली करहू। हाँ ठीक हे कका। चंदा में के के रुपया मांगबो भाई गुठलू? मोला बता तो पहिली, तेन हिसाब से चंदा वसूली करबो। दुर्गा माता ल स्थापना करबे त थोड़ा ज्यादा खर्चा आथे रे ढुलेना, एखर हिसाब से चंदा वसूली करे लगही। त उहीच बात ला तोला पूछत रे भोकवा, एका घर से के के रुपया वसूली करना हे तेन ला। मोर बात ला मानथो तने रे, एका घर से 1000 रुपया चंदा वसूली करो, तहां लास्ट में भंडारा करवाबो सारे ला। कइसे रे भाई गुठलू, बने रेट ला बतात हों नहीं? निपोर ला बने कहाथस, सारा जरहा रोटी खवैया। चल रे सारा, तोरे घर पहिली जाबो चंदा वसूली करे बर। तोर दाई ददा ह 1000 रुपया देथे धुन नहीं, तेन पता चल जही। हमन ह कहाँ 1000 ला दे डरबो भाई रे, हमन तो एकदमे गरीब आदमी अन, चुरथे त खाथन। नहीं, त गांव के मन तो सब गौंटिया आदमी हरे, सब कर 10-10 एकड़ जमीन हवे, तेमे 500-500 के नोट ला तोला खसाखस गिन के दिही। अरे चुपो ना रे हरामखोर हो, फेर तोर झगड़ा लड़ाई चालू होगे। देख ना भाई गुठलू, ए टूरा काय कहाथे तेन ला, सारे हमन 1000 रुपया चंदा वसूली करबो कहाथे। त 1000 रुपया ल कोन ह दे डरही मार? 1000 रुपया कोनो नी दे रे बाबू, सब घर ला 500-500 रुपया भर वसूली करबो, बात खतम। हाँ, एदे बात ह जमत रे गुठलू, घरो घर ला 500-500 रुपया मांगबो, त कांख पात के दे डरही। त चलो ना जी, काबर देरी करत हव? तहीं ह तो 1000 रुपया वसूली करबो केहेस, तेखरे सेती देरी होत रे सारा खसट्टा। ले जा रे ददा, मैं ह गलती कर डरेंव तोला 1000 रुपया कहि के। चल जी चंदा वसूलबो, दुर्गा माता के मूर्ति लाए बर चंदा वसूलबो। अरे घर में कोन हो? ढुलेना डॉन हा हे लघियात, दरवाजा ल खोलो। काबर कांक कांक के चिल्लावत हो रे? दिल लगा के बोले नहीं आय का तुमन ला? अरे ए टूरी, अपन जबान संभाल के बात कर मोर से, नहीं तो काय कर लेबे रे, आय? बड़ा मारो हा, मरखंडा गोल्लर बनत हे रोगहा हा। अरे दादा रे, ढुलेना डॉन ला तेहा इंग्लिश में गारी देवत हस। काय कर लूं तेला बता त रे जिंदा भूतेला। ए टूरी परोसिन, हमर मन साथ पंगा मत ले तेहा, नहीं तो 20 रुपया के पथरा म तोला फटिक के मारहूं। ले तो मार, मार, कतेक मारो हा मरैया हस ते रोगहा नहीं तो। जेन काम से आहो तेन काम ला करो नहीं रे, काबर लड़ाई झगड़ा होथे तुमन जबरन के बपरी साथ। ए दारी तो बच गेस रे टूरी, आइंदा हमर साथ लगेस ना, त गोबर के मेहंदी लगा के दूहूं तोर मुंह म फट ले। बड़ा मारवाहा, गोबर के मेहंदी लगइया आहे, तोरे मुंह म लगा लेबे ना, ठेकला गतर के। जा तोर संग में मुंह नहीं लगांव, जा तोर दाई ल भेजबे। काबर, का काम हे तेन में मोर दाई ल बुलाहां? गुठलू मन घर भंडारा होवत हे, तेन में जलेबी बनाल जाही। जेन कहाथन तेला करत नहीं हे, काबर कइसे कहिके नखरा लगात हे। रहा बुलावत मोर दाई ला, जकलेड़वा नहीं तो। का बतांव रे, बित्ता भर नहीं हे तेन ह ढुलेना डॉन साथ जबान लड़ावत हे। एक आध दिन तो तोर मजा बताहूं चे रे टूरी, बड़ चपड़ चपड़ मारत रहेस ना। तेहा चुप रबे धुन नहीं रे ढुलेना, आहस तब के टूरी साथ लड़त हस। त रोगहा भड़वा कहिके बखानही त मैं का ओखर चुम्मा लूहूं रे? कइसे जी गुड्डू, का होगे? काही नहीं होहे भौजी। ए दे नवरात्रि आवत हे, त गांव में दुर्गा माता के मूर्ति मढ़ाबो कहिके चंदा बर आए हन भाई। हव गुड्डू, बने करत हव। त के के रुपया चंदा मांगत हव तेला बता दो भाई। ज्यादा नहीं मांगत हन भौजी, मात्र 500 रुपया भर मांगत हन। ऐ, बने 500 रुपया मांगत हव गा, रहा मैं धर के लानत हंव। तेहा कतना पढ़थस नोनी? मैं ह गा, 10वीं तो पढ़थंव। हाँ, ए साल तो पक्का फेल होबे तेहा। तोर से बात करत हंव का रे मैं ह? फेर आगे ठेकला नहीं तो। तोर चिटियाए असन सकल ला देख के त मोला नहीं लगत हे 10वीं पास कर डरबे तइसे। तोरे असन भोकवा मन 10वीं में फेल होही। रोगहा टकला भोकवा नहीं तो। फेर तुमन ह कौआ बरोबर कांव कांव करे लागे रे। ए गनी पोरवा हो, तुहर चंदा के पैसा ल धरव। दे भौजी, अब दूसरा घर जाबो। ले ठीक हे गुड्डू, अब जाओ। चलो रे उल्लू के पट्ठा हो, बोहनी बट्टा होगे। अरे ले ना रे, उठा ना रे फदामा, कइसे करथस एकदम लेदरी बरोबर? मैं हा तो उठात हों निपोर, तहीं हा करत हस लेदरा बरोबर, जांगर चोट्टा नहीं तो। देख भाई, मोला जांगर चोट्टा मत कहा, तहीं हवस लेदरी बरोबर। अरे कइसे करत हो गा मास्टर मास्टरिन हो? अरे कइसे रे बाबू हो, कइसे आए हो रे? दुनो गोड़ में रेंगत तुहर मुहाटी धान ले तो आहन गा। ए दई, तैला कार छोड़ देस निपोरवा नहीं तो। अरे रहा ना ओ फूफू, बाद में करबे तोर काम बूता ला। अब मर अजरहा नहीं तो, तहीं ह करबे काम बुता ला, अब मैं नी करंव। अरे आ ना फूफू, तहूँ ह एक कन में रिसा जथस निपोरी। ले, का होगे तेला बता डरो। हमन ह ना, तुंहर घर नवरात्रि के चंदा वसूले बर आए हन। त 5-10 हजार बिना पूछे देव भाई, फोकट के टाइम मत करव। अरे तोर कर पैसा हवे का ओ? हव, तोर ददा ह धरा हे तेन में तोला खसाखस निकाल के देहूँ। त ओ दिन तो तोला 1000 दे रहेंव, तेला कहाँ करेस वो? ओखर तो लुगरा ले डरेंव गड़ी। ए सारे फदामा ह ना अइसनेच करथे। कोन ह कहिसे बे तोला लुगरा ले बर? त लेबो नहीं निपोर, चिरहा चिरहा ल पहिन के आधा उमर ह निकल गे। ए कका, तुमन कइसे करथो गा? हमन चंदा वसूले बर आहन अउ तुमन ह कहाँ लुगरा पाठा वाले बात करथो? हमर घर तो पैसा कौड़ी नहीं हे निपोर, कहाँ के ल देबो? अब तुहर घर पैसा नहीं हे त एक बोरा चाउर ला दे दे। वाह गा हुसियार, सफ्फा चाउर ला तुमन ला दे देबो त हमन का ओखर फोकला ल खाबो? देख फूफू, ज्यादा टाय टाय झन गोठिया, चंदा देबे धुन नहीं तेला सोच भाई, बता रे भाई। नहीं हे, जाव, हमर घर पैसा कौड़ी। देख तो रे भाई गुठलू, ये तो चंदा नहीं देवन कथे रे, काय करबो? देख फूफू, अगर तोला गांव घर में रहना हे ना, त सोच भाई चंदा ल दे दे। अउ नहीं देबो त का होही? अगर तुमन चंदा नहीं दू ना, त नवरात्रि में दुर्गा माता साथ जेन बघवा आथे ना, तेला तुहरेच घर ढीलबो। ए दादा, त बघवा तो हमन ला कोपन डरही गा। अई, त फूफू, तभे तो तोला कहाथन चुप कर, चंदा उंदा ल दे दे कहिके। अई, त के के रुपया लेवत हो निपोर? हर घर पीछे 500 रुपया लेवत हन फूफू। त दौड़त जा, तोर गोदरेज में लुकाहस ना, तेन पैसा ल धर के लाबे। 500 रुपया तो नहीं हे गा, 300 रुपया हवे, धरहू त धर लव। देख फूफू, ज्यादा कंजूसी झन कर तैं हा, नहीं तो नवरात्रि के बघवा तोरेच घर आही। बोल दे दुर्गा मैया की जय। बोल दे शेरावाली मैया की जय। बोल दे खप्परधारी मैया की जय। बोल दे जगदम्बे मैया की जय। बोल दे पहाड़ वाली मैया की जय। भइगे, होगे रे दादा, रहा लावत हंव पैसा ला। देखेस रे ढुलेना, फूफू कर कहाँ के पैसा आगे तेन ला? हव, बघवा के डर में लुगरा में चपके रिहिस ना, तेन ला लावत रे गुठलू। हव भाई, फूफू ह एकदम हुसियारी मारत रहिस हे। अरे फूफू ह हुसियार हे त हमन ह डेढ़ हुसियार हन। कइसे फूफा? हव रे, ये ह अइसनेच तमाशा लगा के रखथे। ये दे रे भाई, तुहर 500 रुपया चंदा ल धरव। ला दे डर फूफू। त पैसा ल तो दे बर 500 देवत हन निपोर, लेकिन बढ़िया से नाचा उचा ल कराहू रे भाई। हव फूफू, नाचा करवाबो, भंडारा करवाबो, सबे करवाबो, लास्ट म खाए बर आबे। हव, ले त जाव गुड्डू। हव, ठीक हे त, टाटा बाय बाय।